एगो बोला था बोला एगो नंबर था 62 कूचा में। हाँ अब 5 गो नंबर है माई के चूचा में। जोरे ये कौन नंबर है रे साला सरबिया तो इज्जत नहीं है अब नय पलिया के देखो सुना एगो सुना हमरा से गीत म्यूजिक से उठा बा पगली रे भैया जीवन में केहू से प्यार मत करी हो प्यार हो जाई हम ही नहीं कहत कि प्यार कोई खराब हो प्यार करी हो तो कर निबाह करी हो लेकिन तू निबाह करे पर तैयार हो और छोड़ के भाग ही पर तैयार हो एगो के एक हाथ से ताली ना बजल दोनों ओर से बजल सही सही पगली रे तोरा पगला दीवाना के बहुत बहुत रुपए पुरस्कार विश्वकर्मा भाई हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा दोस्तों जमाने को देखकर थोड़ा संभल जाइए ज्यादा नहीं तो थोड़ा बदल जाइए क्योंकि जिस लड़की को अपने दिल में रहने के लिए जगह दोगे वही लड़की एक दिन कहेगी कि मेरे दिल से बाहर निकल जाइए पगली रे तेरा पगला दीवाना के देखनी हाथ खाना ले गई जेल खाना ले देखनी हाथ खाना ले गई जेल खाना ले बहुत बहुत रुपया पुरस्कार सिटू बाबू हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा एक गीत हम गा लेता नहीं एगो दूगो गीत से सेवा करी हो ओकर बाद में लास्ट कल जाई कहां से कि बहुत आनंद आइले कार्यक्रम में भा लागल अंतरा बाबा तोर फसले बारे तेरे चलते केस में फसवले बाणे तेरे चलते केस में पढ़ल
लास्ट में कहो कर तार प्यार को चली जोते कोर्ट में कोले सगाई बात कहता रिमोट में कहत बानी मोट में पगली रे बारूद गावतर गाना देखनी हाथ न ले गई जेल खाना ले गई देखनी हाथ न ले गई जेल खाना ले गई